सरना रत्न दादा वीरेंद्र भगत को सभी धर्म अगुवाओं के द्वारा याद करते हुए सरना रत्न दादा वीरेंद्र भगत के हमेशा साथ रहे धर्म गुरु चारे भगत के द्वारा करसा में दीप प्रज्वलित करते हुए आए सरना में सभी मेहमानों के द्वारा सरना में पूजा करते हुए अंतिम लास्ट में काफ़ी मस्ती डांस करते हुए दिन शुक्रवार 21/2/2025 सरना प्रार्थना सभा है था पतराटोली। जोहार जय धर्मेश। अगर आप एक आदिवासी प्राकृतिक नेचर मतलब एक वृक्ष के रूप में सरना माँ धर्मेश बाबा को पूजा करते हैं, मानते हैं, विश्वास करते हैं, तो आप इस वीडियो को ज़रूर से ज़रूर लास्ट तक देखिए, क्योंकि आप लोग तो सेमिनार जाते नहीं है, इसलिए मैं आप लोग को इस छोटी सी वीडियो के माध्यम से पूरा सेमिनार दिखाने का कोशिश करूँगा। तो इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए। क्या आप बिना देखे चल सकते हैं? क्या आप बिना देखे अपना काम कर सकते हैं? मैं आप लोगों को एक ऐसे धर्म दादा से मिलाना चाहूँगा जो सेमिनार में पहुँचते हैं और काफ़ी सुंदर भजन करते हैं और काफ़ी सुंदर बातें बताते हैं। तो चलिए इन दादा का पहले हम लोग भजन देखते हैं और इनका बातें सुनेंगे। भाई मन से भी आग्रह करीला कि इस चीज से दूर रहे कर कोशिश करा। तो हम इन्हें तमाशा बना देविला और ये चीज गलत है। शराब कोई भी धर्म स्वीकार नहीं कर सकेला और जहाँ शराब है वहाँ शैतान है और उस जगह धर्मेश कर वास नहीं हो सकेला। यही ले इस चीज के हम इनके समझे कर जरूरत है और हम इनके पिए कर साथ साथ हम इनके पूजा पाठ में भी इस चीज के चढ़ावा नहीं करे। नहीं तो ये नहीं कह पा कि नहीं पूजा में लागेला तो के लगाएला रे भैया, हमें जबरदस्ती जगह लगा तो नहीं लागे। जब भगवान के कोई चीज का जरूरत नहीं है, ये चीज की जानी ला निराकार है, वो सर्वशक्तिमान है, पवित्र है, तो फिर कहिए कि नहीं पुरखा से देते हैं तो के पुरखा रहे ओके तो जाने का जरूरत है। पुरखा तो हम इनका सीरा और सीता रहे तो वो तो कहियो हरिया और दारू के नहीं जान लग और सीरा सीता ये बिनती में कहिया भैरो भैरो निशा में माला और ना लगिया तो फिर कहाँ से आएगा लग भैया। ती चीज के समझे कर जरूरत है भाई, बोले जानने नहीं हो ना, मतलब भाषा भाई जानने नहीं, वो चीज के हम इनके फॉलो सही तरीके करे कर जरूरत है, सच्चाई के जगाए कर जरूरत है। और जब तक हमें सच्चाई के नहीं जगाब तो हम इनका समाज का विकास नहीं हो सकेला। और एहे हम सबके से आग्रह करीला कि सच के ही सच माने चाहिए, झूठ के सच नहीं बनाए कर कोशिश करे चाहिए। आज कोर्ट कचहरी में सच के झूठ बना सकी, लेकिन जे दुनिया का मालिक है ब्रह्म शक्ति धर्म है, जे निराकार है, सर्वशक्तिमान है, पवित्र है, उनके आज झूठा नहीं बना और कोशिश नहीं करे चाहिए। इस चलते कि ऊपर से कोई चीज छूट नहीं सकेला और ऊपर से कोई बड़ा नहीं है। आज चांद सूरज चाहे प्राकृतिक या पृथ्वी चलत है तो उकर मर्जी से, उकर हुक्म से, उकर आदेश का पालन करत है, काम करत है। ये चीज के हम इनके समझे का जरूरत है। लेकिन हम इनका कहिला चांद का पूजा करेला, सूरज की पूजा करेला, तो ये गलत है भैया। हम सीधा साफ कह दो कि उनके बनाए वाला जो मालिक है पूजा उकरे होना चाहिए। और सीधा सीधा विनती में भी कही और तुरते धोखा देवीला, मतलब धर्मेश के कही ने आर हैरो भैरो धर्मेश से कही ना मिलती डंडा कट्टा लगिया, सोझे सोझे धर्मेश इन सेवा ना ना लगिया, पूजा ना ना लगिया, तो तुरते कही ना नहीं फलना कर पूजा करी, ढेकना कर पूजा करी, तो ये चीज के ना गावा तब है। तो ज्यादा नहीं बोलते हुए हम सबके धन्यवाद। और तकलीफ भी लायक होगी तो कर लेना चाहिए, लेकिन यह सच है और ये चीज के माने कर दो। नमस्कार, नाम है परबत कच्चा, नाम है नाम है बुलबुल कच्चा। इस छोटे छोटे बच्चे ने हमारे रीति रिवाज को देखते हुए और हमारे ट्रेडिशनल कल्चर को आगे बढ़ाते हुए काफ़ी सुंदर अपने अपनी परिचय देते हैं और काफ़ी बेहतरीन भजन परफॉर्म करते हैं। नाम है मजनू छोटे कुना भजन पाड़ा लगतन गलती मानो हले क्षमानन के चाला टोंकालू प्रेम सगेरो दया सगेरो चाला।